के नाम बा कि हमरा इलाका में कोनो मुर्गी अंडा पारे से पहले कुड़कुड़ात हमरा लगे आवेले कहेले मालिक अंडवा पार दी तो हम कहिले ना अंडा नहीं पारे के वो अंडा ना पारेले ई रुआ बा हमरा खानदान के हा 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 बाप रे बाप बड़का बात तो बढ़ले बा ऊंचा मकान आ फीका पकवान आ एगो बारिश के पानी एने उने नइखे जा सब घर में चुअता आ जब से पक पक कइले बाड़ो आ गाड़ में हेंगा बन्हाई रही तो 4 कट्ठा खेतो हेंगा देले रहतो। हे भगवान अरे का पक पक कइले बाड़ू हमरा मुछिए के सान तू ही बाड़ू। अरे गांव में हमें जलवा बा रुआब बा हो हमरा गाड़ी में हैंगा बने कह दरू। अरे 10 जोड़ी बोल काहे खातिर रखले मनी मार कइले बाड़ो आ गाड़ तार हेंगे लायक बढ़ले बा एगो अनेरिया जामल हो ने पैदा को के छोड़ले बाड़ो आ तू अपन गाड़ हेंगा ओइ पर जमौले बाड़ो ना तारा कोनो काम धंधा बा ना ओकरा कोनो काम धंधा बा ई हम जानते बानी ओरे खा के परे पा दो। हेलो मम्मी पापा डैड हम जानतानी कि हमरे बारे में बात होता हम इहो जानतानी कि मम्मी पापा के बीच में हमार दहशत बा तो बेटा दहशत काहे ना रही जे तू ठाकुर खानदान के बेटा बड़ा हा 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 हा। हाँ उ तो हमरा पते बा नैहर में हमार माई कहत रहे कुकुर के बेटा कुकुर बा। हाँ मम्मी ई हमरा पता बा कि कुकुर के बेटा कुकुर बा लेकिन हम फैसला कर लेले बानी कि हम विदेश में पढ़े जायम अपना खानदान के नाम आगे बढ़ायम। अरे हाँ ये हमार बाबू तू कहीं पढ़ो लेकिन सबसे पहले सरकारी स्कूल में जाके टाप मारो आ तो विदेश जाके अपना बाप के गाड़ में खाप मारो। अरे बाप रे बाप लागत हमरा हवेली के दिन दशा खराब हो गइल बा। इतना झगड़ा हमरा यहाँ पहले ना होत रहलो बाबू लागत कोनो पंडित के बोला के ले आओ दिन दशा देखावल जाओ। डैडी हम पंडित जी के लेके आ गए। पंडित जी हमरा हवेली के लागत कोनो ग्रह के प्रकोप हो गइल बा जाने के वजह से हमरा पारिवारिक कलह बढ़ गइल बा एके देख के तनी बताई तो। ठाकुर जी रुआ घर के दरवाजा जौन उत्तर पाए बा तौन दक्षिण पाए करी तब रुआ घर के जौन कले है बाटे तब खत्म होई। हाँ ठीक बा पंडित जी अपना घर के दिशा हम दक्षिण में करे एक व्यवस्था तुरंत करे वाला बानी हम। हाँ अपना में ढोंग ना आंगन में टेंग अब घर के दिशा उरुब होई पूर्व होई। हैं पंडित जी एगो काम करी अपन हई कुली ओतरी पोतरी बटरी आ रउआ जैसे चली अपना घरे जाई आ रउआ अपन झुलुआ पर बैठी अपन गाड़ दुमाई रे बाबू चल घर में चल। अरे हम तो ठहरे बड़े खानदान के लोग छोटी मोटी झगड़ा तो हमारे खानदान की शान है। हा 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 हा। हाँ बड़ खानदान के घर के हईसो आ चप्पल खोर हईसो आ देख बाबू रे आ जोर जोर जाई तो जोर जाई बाकी ओइठन ना जाई। चल बेटा दूरदर्शन। यस डैड। डैड के गान मारो। ये गलत बात बा पिताश्री। ना रे नलायक उ बात ना जौन तो सोचा तारे। तब कौन बात बा डैड? सुने में आवता कि मंगरुआ के बरात घोड़ा पर गई रहलो ओ सरवा घोड़ा के हिम्मत कैसे हो गई कि छोट आदमी के लेके बरात गई रहलो जबकि कोनो बरात जाए से पहले है ना तू हमरा लगे आवत रहलो और पूछत रहलो मालिक
हमरा एगो बारात जाए के बा तो हम कहत रहनी हो तो बाराती जात रहल। जब हम मना कर देत रहनी हो तो बारात ना लेके जात रहल। लेकिन अब की बार बेटा उ गुस्ताखी कइले बा। जा तू घोड़ा के और घोड़ा पे जोन बैठ के गइल बा तू ना के जल्दी पकड़ के हमरा लगे हाजिर। ओके डैड। कौना सरवा के मंगरुआ नाम बारे कि जौन घोड़ा पर बारात लेके जाए के सोच लेला सा। अब बिना हमरा डैड से पूछले, बिना हमरा पिताजी से पूछले, सरवा टोनी के चक्कर में बाप हमार घामा में दौड़ा देलस। कौना सरवा के लड़का ये दुआर पर आके कुकुर तरिया चिल्लाता रे। ना बाबा उ खचा ठाकुर जी के नु लइका आइल बानी उ कुछ कोहे करल। हाँ कहीं मालिक मालिक का कहे कुछ कहतानी। चट साले मालिक के साथ टोनी के हिम्मत कैसे भेल रे पूरा इलाके में बिना हमरा बाप से पूछले तू घोड़ा पर बारात लेके जाए के। कौन ठाकुर भाकुर कोई जाना ठाकुर हमरा आड़ के बगीचा में भिलाई गइले। चुप सरवा बूढ़ा। एगो तो तनी के बिना पूछले घोड़ा पर चढ़ गइल बारसन आ दूसरे के में छाती उतान कइले बारसन। हमनी के कोनो मान मर्यादा बा कि ना? तोनी जैसन छोट आदमी आज के डेट में घोड़ा पर चढ़े लागल। मालिक काहे खिसिया तनी वहाँ पर वो बूढ़ पुरानिया बानी उनका बात पर बुरा मत मानी मालिक। बूढ़ भाई सरवा ओकरा बोले के तनको लेब देब बा भान चोदवा खाली कहत गार में बांस डाले के। मालिक अब रउआ हाय सुख पिटाए के कार लगाओ तानी। चुप सरवा नीच जात। अरे बाप हो बाप देखत का बड़ा लो मार बहन चोद के गोबर निकालो। अरे बुढ़ऊ तनका कम बोला। ए भैया देखत का बड़ा मारा सारा बुढ़ावा के बहुत बोलता बड़ा सा। अरे बाप रे बाप। अरे मुआ दो से सरवा सो। अरे बाप रे आओ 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 आई बाप सर्व मरगल का आय तो ठाकुर जिला तो जिए ना दी है। रे सर्व मरगल का रे जांच कर सना रे पानी ले आओ सर। पानी मोर कोई कारी ओ बहुत बढ़िया कहनी लरोगा। हमार सेवा इतने बढ़िया बा अगर राउर लोग के सेवा पूरा हो गई होखे तो हमारा के अब छोड़ी लो। अब हम यहाँ से चली ना ना इतनी बहुत बढ़िया बा। अगर एकरा से ज्यादा होई तो खरे पाइट में झारा हो जाए। मालिक सेवा में कोनो कमी ना नु भइल ह। ना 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 एक ने हमरा खातिर काफी बा। देह के अनुसार खुदे हम एक मुट्ठी के बानी लेकिन हाँ हम खानदानी बानी। हाँ हई रउआ खानदानी हई जाई ना ना अभी कोनो बात रहल रउआ से ठाकुर सरऊ अगर अपना जाके बाप से ई बात कहलो तो एकरा से दुगुना पीटेब सो। ना ना इतना तो हमरा चलेला खानदानी बा। चलेला नु हाँ। हां चलेगा। चले डैड हम मंगरुआ के लेके आ गई नी और रउआ जवन पूछे के बाद तौन एकनी से पूछी। हाँ मालिक कुछ कहत रहनी हम मालिक। हाँ मंगरुआ सबसे पहले तो ई बताओ हमार बेटा गई रहल बोलावे तो कोनो सेवा में कमी तो ना भइल। अरे सर अबे पता लगे लगी तोहरो के मारल लसन जौन सेवा पानी हमरा मिलल हम चाहत नहीं कि तोहरो मिले ना मालिक इतना सेवा ठाकुर जी के भइल बा कि यहाँ के तो खुदे माना करत रहनी है ठाकुर जी। बहुत बढ़िया सेवा पानी भइल ह। सबसे बढ़िया हाई कैलस हाँ हाँ एकरो से बढ़िया हाई कैलस। ई तो हमरा ठाकुर खानदान के रियासत बा तरीके तो सेवा करही के पड़ी बेटा जे तू ठाकुर खानदान के बा। ए मंगरुआ हाँ मालिक तो ई बताओ कि ते घोड़ा पर चढ़े के हिम्मत कैले है कहाँ से? मालिक उ तनी मनी गड़बड़ हो गइल है रउआ से ना पूछनी लेकिन सब ठाकुर जी से रउआ लइके से हमनी के कह देले बानी सब। ए मंगरुआ चिऊटी पहाड़ पर चढ़ गईला से हाथी ना होकेले
अरे मुड़ी में तेल ना गाड़ घींचे कटिया। बात उहे बा कि गाड़ी में गुह ना सरसुअर के बायना। आज के बाद ऐसन गुस्ताखी जौन तक क देले बड़े बिना पूछले मत करिए मत करिए। ना मालिक, हमनी के तो छोट जात बढ़ले बानी सो, लेकिन मालिक ऐसन गुस्ताखी हम दोबारा ना करे। आ अपना लड़का से पूछ ली, यहाँ के बड़ी ऊ सेवा मालिक कइले बानी कि वो सेवा के बधाई हमनी के बकस दी। हाँ का जी? डैड, बहुत सेवा मिलल हो, बहुत सेवा। जो हम खुश भइनी, यही के चलते तोरा के छुट्टी कर देता नहीं। जो अपना घरे जो। जी मालिक, चली मालिक। हाँ हाँ चली।